त राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग में। त संगवारी हो, हमन जात हन मेला देखे बर, मतलब मेला कुंड नहाए ला समझ। अभी सुबह के बजत हे 5, अउ ये दे पूरा अंधियार हे, अउ टूरा त नाच रे। त संगवारी हो, हमन जात हन कुंड नहाए ला, सेत गंगा के मेला, अउ ठंडा हे, दबा के आज करत, काबर के आज पुन्नी हे ना, तेकर वजह से। कोन कोन जात हे? ओ हो हो, सरपंच साइकिल में जात हे। साइकिल हे ना? नहीं, गाड़ी हे गा। नहीं, साइकिल हे गा। गाड़ी हे ना। साइकिल हे गा। चलो, जो भी हो। साइकिल हे। त संगवारी हो, चलो हमन पैदल जात हन, अउ 3 किलोमीटर रेंगत जाना हे हमन ला, अउ 3 किलोमीटर रेंगत जाना हे, 3 किलोमीटर रेंगत आना हे। त बने रहो ब्लॉग में। आज के ब्लॉग में जबरदस्त, बहुत ज़्यादा मस्ती मजाक होने वाला है संगवारी हो। त पूरा फिर बने रहो ब्लॉग में लास्ट तक। अउ चलो देखात हँव आप मन ला सेत गंगा के मेला। त संगवारी हो, हमन ह सेत गंगा के मेला आ गे हवन, मतलब कुंड नहाए बर पहुँच गे हन दादा। कुंड नहाए बर पहुँच गे हन, देख सकथव आप मन ह, सामने में दिखत हे ना, दिखत हे? हाँ, दिखत हे। सामने में दिखत हे आप मन ला मंदिर। अब उहाँ जाबो, आप मन ला देखाबो, कुंड नहाबो। अउ अभी हमन ह 5:30 बजे संगवारी हो, 5 बजे निकले रहेन, आधा घंटा लगिस हवय हमन ला पैदल आए म। त चलो संगवारी हो, लास्ट तक बने रहो, बहुत मजा आने वाला है। ओमेर मिलथन हमन ह। संगवारी हो, हमन ह पहुँच गए हवन सेत गंगा के मेला। अब हमन नहाबो कुंड, देख सकथो कुंड। ये नोहे संगवारी हो, कुंड ह ओ पार हे, अगल बगल में हे, ये नोहे कुंड। अउ आवाज आत होही त क्षमा चाहत हँव आप मन से। अउ वीडियो का पूरा मतलब मजा उठाओ, लाभ उठाओ, काबर कि बहुत मजा आने वाला है वीडियो में आगे जाके। ऊपर तालाब में नहाबो, अउ मतलब कुंड में नहाबो, आप मन ला कुंड ला देखाहूँ मैं ह, पर कुंड हवय। अउ कुंड बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो, आप मन ला देखात हँव ऊपर जाके, तब तक बने रहो ब्लॉग में, अउ ऊपर जाके देखात हँव। त संगवारी हो, हमन कुंड में आ गए हैं, देख सकते हो आप मन, इतना भीड़ है, जबरदस्त हाथ में चल रहे। अब मैं जाके तो संगवारी हो, देख सकते हो अपन, हम मतलब ज़्यादा भीड़ नहीं है मेला आज के दिन में, काबर कि सुबह सुबह मतलब उतना ज़्यादा भीड़ नहीं रहे ना, भीड़ ज़्यादा, उतना ज़्यादा। तो अभी सुबह टाइम है तो भीड़ नहीं लगेगी, शाम के टाइम लगेगी एकदम ज़बरदस्त भीड़। और सुबह देख सकते हो आप मन पूरा मंदिर उंदिर है कि बगल में, पूरा मंदिर जैसे कि आप मन ला दिखाए रहे हैं। ओके। लेकिन नहीं खुला। देखा मोला फोरन दी। संगवारी हो, एक के बार में फूट गिस मोर से, यहाँ दोबारा तिबारा फोरिस, नहीं फूटत रहिस हवय, एक बार में फूटिस हवय। अउ अभी ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है, भीड़ भाड़ थोड़ा लेट में भीड़ भाड़ होही अभी, काबर कि अभी सुबह होथे ना, सुबह टाइम भीड़ रहिथे, त रात टाइम भीड़ नहीं रहे, अभी सुबह टाइम होथे त सुबह टाइम भीड़ हवय, रात टाइम उतना ज़्यादा भीड़ नहीं है। देख सकते हो आप मन, भीड़ बढ़े चालू हो गया हवय। त ओती बर जाके देखात हँव आप मन ला, थोड़ा से एमन ला तोड़ ताड़ के लेके फिर देखात हँव आप मन ला। तब तक बने रहा ब्लॉग में। सेम टू सेम वैसने मंदिर है, वो वैसने मंदिर है, पूरा सेम टू सेम एकदम डिट्टो। तो संगवारी हो, सुबह के टाइम इतना ज़्यादा भीड़ भाड़ कुछ नहीं है, मज़ा नहीं आते, एकदम बोरिंग लगत हवय। लेकिन आप मन जैसे बनाए हो, देखे हो आप मन ह, वो मन अच्छा अच्छा है, वो मन एंजॉय करा। और इतनी बार आगे दिखात हव का का होथे तेन ला। और अभी सुबह सुबह टाइम में संगवारी तो कहाँ भीड़ रही, अभी शाम के रही जबरदस्त टाइप के भीड़। और अभी तो कुछ भीड़ नहीं है। और उती बार जात हन, कपड़ा उपड़ा लेबो, कपड़ा देखबो का होथे, किससे, इतना सुबह टाइम है। और सूर्य घलो नहीं हुई है अभी तक। कहाँ गया? हे प्रभु, इधर आ, इधर आ, इधर आ। हे प्रभु, ये मेरे ये तो चढ़ा दिया था बाबा, देखो तो। संगवारी हो, एकदम खखल बखल लगन, मेला बरोबर नहीं लगा, बाजार है तैसे। सुबह टाइम में अभी सूर्य नहीं हुई है तो कैसे दिखती है? हाँ, सपोज that, देख तो, एमा दुकानें नहीं डले है अभी, एमा छपरी के। इसको मैं कब्जा करेगा। छपरी के। देख रहे हो हम। ये छाती, छाती में माथा चिपका। चल जा भाई, आ जा, आ जा। संझा आबो तब छपवाबो गा। अब ये अभी मजा नहीं आता संगवारी, सुबह सुबह का मजा नहीं आता। अभी खखल बखल लगत हे, संझा आबो। पुतरी ले, पुतरी। वो बोल ले ना। जा, जा, पैसा नहीं है, जा। नहीं, लेना यार। नहीं, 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 चल। 20 रुपये पैसा गलत है भाई। ओ भाई, वो नकली नोट है यार। 20 रुपये, ये देखो, 2000 की नोट है भाई। और 1 रुपया में नहीं लेवे कोनो वाला। 2000 की नोट है। हाँ, हाँ, खर्चा करे बर नहीं ना। संगवारी, सेटिंग वाले मन में बहुत फायदा, काबर कि एकदम कोलची कोलची हवय। तो संगवारी हो, हमन ला बहुत टाइम मशक्कत करे के बाद एक ठन कपड़ा मिलिस हवय, एकदम सस्ता, एकदम महंगा, एकदम आप मन जैसे भी बोल सकत हो, लेकिन फटहा, चिरहा, मिरहा सब जैसे भी बोल सकत हो, एक ठन कपड़ा मिलिस हवय। अउ कपड़ा कलर है, एला लइका ल पसंद नहीं यार, लेकिन मोला बढ़िया लगिस, तेकर वजह से मैं कपड़ा लेके आ गए हूँ। मोला बहुत मस्त लगिस कपड़ा है। अउ संगवारी हो, चार नहीं दिखा पाए, हाँ, ज़्यादा कन वीडियो नेक्स्ट पार्ट में देखा। अभी के है, आज तक मतलब अभी के है कुंड बस के रहिस हे, कुंड नहा रही, तेखर आप मन दिखा दे हम कि हमर सेत गंगा में मेला एक्चुअली होथे कइसे। तो संगवारी हो, ज़्यादा टाइम नहीं लेता आप मन से, तो मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। संगवारी हो, चार चार सवारी बैठे हन, इधर भी चार सवारी, इधर भी चार सवारी, पल्सर में पाँच झन नहीं चाहिए, तो कुछ बोलबे तो। जय जोहार संगवारी हो, आज सेत गंगा मेला आए हैं। भैया। मशीन ला देबे, मशीन ला। तो संगवारी हो,